ओ बुलू कौन तू जेडी बोलने बाउंस ताठ से जबर बड़ तो बाड़े भी हसुच गोटे पिला बाड़ी सी जेडी बड़ से बाड़ी तार 4 डबल हम मत बाड़े बाड़े भी देख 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 काऊ केमी दो भाई आम कुकु केमी भुकई आदलो हे आदलो ताको कौन पकड़ बुलुचु रे पकड़ सेटा कौन